कसूती डाल टूट गए गोड्डे जमा। माँ, हमने खामखा ल्याए उड़ै, ठीक थी मैं पड़ी रहंदी ना, किते कुआ झेरा देख के मर जांदी। क्या खातर मर जांदी बेबे, कुआ झेरा? इबे बेटी, तेरी माँ अर तेरा बाबू जीवैं हैं। तो बाबू, थारी रोटियां का टोटा क्यों करवाओ? बावली बात ना करे, आ जा आगे नै हो ले। इबे खड़्या कोनी रह्या जा। सारी चीज मेरे नां है बेटी। चल, घरां चल। बाबू, इब थारा ना रह रह्या वो घर, भाई भाभी का हो रह्या है। बावली बात ना करे, मैं इनको आगे नै हो ले। एक बात बता बेटी तू, ओड़ै रोज तो पंचायत होवै, रोज वो बटेऊ दारू पी के तेरै मारै, अर करया किसकै जागी, तू टूक खावै बैठ की। जा ओड़ै किमे तेरै दक्षिणा लावेंगे, वो अच्छे हैं, वो आलम लागेंगे, वो अच्छे हैं, कि अपणा आड़ै घर आणा अच्छा है। स्याणा देखिए, क्यूकर लीली आँख कर राखी है मार मार के नै। कर्मां में ठोकर लिख रही तो माँ ठोकर ही मिलेंगी। फेर बेबे, मैं ठोकर खाण कोनी देवां तन्नै। कोई बात कोनी। समझ गई? अपणा रह, ठोक बजा के नै। सारी चीज सै। मैं ना चाहती बाबू, अक मेरी वजह तै बाहर के घर में राड़ होवै। क्यां तै होगी राड़? बरोबर का कमावां हैं इबे, इबे हम ही को खाट पर थोड़े बैठे, हमारे टूट थोड़े रहे हैं। माँ, तू खामखा क्यों कर रही है मेरी गैल? मन्नै जाण दे मत। बकवास ना कर, गाम में आगी बुलाई, मन्नै जाण दे। तू ये चोंचलाबाजी बेरा नी क्यां तै आवै सै इतना। चल बेटी। ला, या तेरी भाभी भी आ रही है। और के, चाय बना दे बेटी। हाँ, हाँ। आगी फुटकर्मी तीसरे दिन। क्यों नी शांति पड़ै के तन्नै? जमा घर उजाड़ के छोड़ेगी म्हारा। न्यू क्यां बोलण लाग रही सै? ठीक बोलण लाग रही हूँ। ले इसने गैल करके ल्याओ। शर्म बाज रही है थारी। मैं न्यू कहूँ सूं, इतनी दुखी हो रही थी, मार मार के छोरी लीली बना रखी है, जमा देखिए। देखिए। इसकै इतनी लील पड़ी होवै नी, इसकै होठां पर देख कितनी लिपस्टिक लाग रही, लाइनर, अर कानां में देखिए किस तरह सज धज रही नीचे तै ऊपर लेगे। अरे इबे मरया ना सै बटेऊ, जीवै सै, कोई विधवा थोड़ी सै या। जिसकै इतने गुट लागते हों नी, उसनै सिंगण का टाइम कोनी मिलै। बेटी, तमनै सूधे मिल रहे हैं, अर मेरे घर में ना बीड़ी तई का भी बैल कोनी, अर जै उस घर आली हालात आड़ै होंदी, तो तम टोही भी कोनी पाओ। बाबू, आपे हालात कोनी होंदी, इसनै बनवा राखी सै, जरूर इसमें कमी है, जदे बटेऊ तीसरे दिन इसनै काढ दे। ये हो रहा है। देखियो ताऊ जी, तीसरे दिन फेर आ गया। तू मेरे खातर मत लड़, मैं तन्नै पहले कहूँ थी। ना, ना बेटी, कोई मैं लड़ाई कोनी। ओहो, सूधी छिपकली, रहण दे तू। के महाभारत छेड़ रखी है या? कोई बतावैगा किमे? बेटा, मैं बताऊंगा तन्नै यार, तन्नै बेरा है, उसके आए गेड़े की तो वही बात सै। अर इब कल न्यू बोल्या, अपणी छोरी नै आड़ै तै ले जाओ। अच्छा, उसनै कह दी, अर तम ए मुंह ठाए के ले आए, हैं? अरे, न्यू पिटण खातर छोड़ द्यां उड़ै? दो दो भाई कुहावैं सैं इसकै, अर के कहेंगे, अक छोरी की पीहर में वा कोनी इज्जत है। माँ, इबका जरूर बड़ा कांड करया इसनै, जदे धक्के लागे है। के कांड करया बेबे? मैं बताऊं माँ, यो जुलूस तो हमनै काढ राख्या है, तम ही दोनों व्यक्ति ना ठाए के जाओ ओड़ै, अर जद ये काम होवै है, ल्या मैं जाऊंगा, वो सांस भी पाड़ दे दो। जिब्बे तो उसनै स्वाद आ रहा सै, घर की बात में लगा कर घर का भेदी लंका ढाए, वो दिन हो रहा है, तम ही भेद द्यो सो घर का। अच्छा, हम ए फोन कर करके उसनै न्यू बतावां, हाँ, कि यो काम कर दे अर न्यू कर दे, हैं? भाई, मेरी बात सुन, तो मरी इतना गरम तो होवै ना, आखिर में या है तेरी बेबे है। देख ले। ओड़ै है ना, इस छोरी की बिरान माटी कर राखी थी। अरे क्यूकर बिरान माटी हो लेण दे ओड़ै छोरी। और देखिए। मैं बताऊं बाबू, ओड़ै बैठ के आराम तै बात भी हो सकै है, फिर यो कोई समाधान कोनी। ठाया झोला अर उरै ल्याए। बेटा। एक बात बता बाबू, म्हारी घर नै लड़ाई हो जाए अर हमनै म्हारे माँ बाप ले जाएं घर नै, वा कोई सॉल्यूशन होवै के कोई बात? जाण दोगे के? मेरी बात सुणे, ये बैग ठा के आ गई है नी घर नै, सारा घर का काम तू करेगी, बराबर में बिठाऊं कोनी तन्नै। अच्छा, इब या बात सै। अरे, धोरै खड़े होके सुणन लाग रहा है, जमा ए बोलती कोनी पाटदी, पिताल में गई थी कतरी बोली। तो या बोड़िया गलत के कहवै है माँ, इब इसनै देवी बणा के धोकण लाग जांगे। घर में आई है, रहेगी, खाओगी, तो काम तो करणा पड़ेगा। वाह बेटा, जितना थारा कदर है ना इस घर में, इतनी इज्जत इसकी होणी चाहिए। और जन्म इसनै भी ले राख्या, या धरती ना पड़ रही। देख, मरोड़ कितनी है। ठीक सै बेटा, कोई बात कोनी। बात क्या तो कोनी, ले और मुंह ठा ले और इन्नै ल्या उरै, मजाक लगा रख्या है बता। तो ढूंढ तो तमनै पाड़ दिया। मैं के काम जाऊं था, मैं और भूल गया। कोई ना, इब तो इसनै भीतर ले जाओ, जे ढंग सिर काम नहीं करया नी, झोला तो 1 मिनट में ठुआ दूंगी। सत्यानाश हो रहा इस घर का। ले मेरी रामो, पाणी पी ले तू। के बात है, नाराज हो रही के? पी ले। सही है, न्यूए लाग्या रह्या कर, किसे नै किम्मे अर किसे नै किम्मे। डगा दे नै सारियां नै, क्यों गर्मी में दुखी कर राखी हूँ मैं भी। किसी बात करण लाग री भाभी, गर्मी क्या सै? ल्याओ छोटणा पंखा ल्याऊं, तेरी गुद्दी में लगवा दूं। अच्छा, गुद्दी में पंखा ना लाए रहिए फिर तू। अरे इन्ना कौन फिर पानी प्यावेगा और कौन छानी गेरेगा, कौन इनका गोबर गेरेगा? भाभी, ठाण की तो जरूरत ए कोनी, आपकी गुद्दी में आपे लाग जाएगा वो, और पाछे तो देगा बाल। सारी उम्र मेरी प्रदीप गोबर गेरण में जागी, कौन मन्ना हवा खाण दे था? और मैं या बात कहूँ, यो तन्नै अर मन्नै करणा है, तीसरा कोई लोवा ना लागे, डिगाए दे भी। देख भाभी, बाळकां ज्यूं पाले रखे हैं डांगर, और नू डिगाए कोनी जावां। तो नू तो लार लाग जाएगी इनकी। देखिए कितने हो रहे हैं इब्बे भी। नरे बाळक ए बाळक होंगे इनके। आड़े तो रुड़ती है, डांगर ए डांगर बंधे दिखेंगे, बता। तो भाभी, यो इतना बड़ा घेर चीण के धर दिया आपां ने, यो सूना ही नी पड़ा रहेगा ये बिग्गे तो। तो थोड़ा बहुत ज्ञान तू तेरी बन्नो ने भी दिया कर ना, उन्हें कह्या कर ना, गेला लागे तेरे। आए भाभी, उस तो जाथर तो ज्यादा तू बहरा बहरा चोथ कर दे, बता, वा तो बेचारी जम्मा ही मर जाएगी। देख, घर का तो करे ही है। कसूती मेर आवे है, हैं? अर मैं भाई साहब के बारे में किम्मे कहंदा ही कोनी। मैं इनको जितनी मेर तू ले ना, मेरी 10% भी मेर ले ले ना मेरा लोग, मैं इनको हूँ, मैं लोवा भी कोन लागूं इन डांगरां के। तो भाभी, फिर मैं अकेला रह जूंगा, और अकेला का मेरा कति जी नहीं लागे। इतना लाल लुगड़ी आली इस घेर में कोनी हांड जाना। तो लाल लुगड़ी आली अपनी न राख्या करे, ठीक सै? मेरी गेला सारी हाण तू माथा मारे जावे। एक तो तेरी सवालां के जवाब द्यो, ऊपर तै इनके काम करो, मेरी सारी एनर्जी खत्म हो ले सांझ ताईं। तो एक काम कर ले फिर, तू मन्ने बस बैठी बैठी दिखी जा कर, एक बार उरे बैठगी, एक बार उरे बैठगी, गोबर गेरण आइयो, मैं खुद गेर ल्यूंगा। अच्छा, तू गोबर गेर लिए, आ फिर माँ धोरै दो गाल सुनवाइए मेरे ती, अक मेरे छोरे के सर के ऊपर हेल टेक राखी थी। रहण दे, रहण दे, हाथ जोड़वा ले, ले पकड़ इस तसला ने। इब जो आधा अधूरा काम रह रहा है ना, वो निमेट के घरां आ जाइए, ठीक सै? मैं चाल कर ने देखूं हूँ, माँ बाबू भी घर ने कोनी आवा, तेरी बन्नो किम्मे ना करे पावे घर, जाके ना भी मन्ने करना पड़ेगा। ठीक सै भाभी। हाँ। दुखी हो ले, बाकी गर्मी का थोड़ा टेम है, के करूं, थोड़े दिन में सामण लाग जाएगा, रिमझिम बादल बरसेंगे और नरी ठंड उतर आओगी। अच्छा, और किम्मे फिर ठंड उतर आओगी जब काम तो पेंडा छूट जाएगा। भाभी, थोड़ा इंजन ठीक रहेगा तो फिर के दिक्कत सै काम की? मेरे लोवा ना लाग्या करो ना, मेरा मुंह लाग्या करो, मेरा इंजन आप ठीक रहेगा। मेरा निकड़े किसे खानदान तै पाला पड़्या है। मन्ने न्यू बता दे, तू चाहवै के है? जै तेरे बस की ना थी, तो जरूरी था के तन्ने मोड़ बांध के आणा? तेरी वजह तै धक्के लाग रहे हैं मेरे सारे किते तै, उड़ै तै तन्ने धक्के मार दिए, अर उरे मेरे माँ बाबू गैल पड़ रहे हैं, इनका ना धक्के मार। माँ। हाँ, तन्ने शर्म ना आई? आई, क्यों नाक कटवाण लाग रही है मेरी? अर के जबान करके लेके आए थे हम? माँ, मैं तेरी नाक ना कटवांदी, मैं भाभी के अर भाई के बोल सुन के परेशान होगी, कल थमने ना घर तै काढ दे। अर इसे कारण तै मैंने उसके पास दोबारा फोन करा था, के बेरा सुधर जा। जब मेरी जाम्योड़ी है ना, दोबारा फोन ना मिला लिए। तेरी सासू ने और तेरे उस खसम ने के कही थी? अक या 4 दिन में उरे आवेगी। मेरे एक एक बोल याद है माँ, पर मैं थमने नु बिरान ना होंदा देख सकती। बेटी, तन्नू बेरा है ना, मैं के जबान दे के आ रहा हूँ। नू कह के आ रहा हूँ, हटके म्हारी छोरी इस गाम के रूख कोन देखेगी। और जब तन्ने ये लक्षण करने थे, तो तन्ने मेरे धोरे फोन क्यों करया? बाबू, जद बेटी दुखी हो ना, तो सबते पहले उसका माँ बाबू याद आया करें। अर मैं दुखी थी ना, जद तो थारे धोरे फोन कर दिया। अर मैं नू ना चाहूँ थी कि इतनी चीज बिगड़ जा। के बिगड़ गया? अरे, या तो इस घर में आई है ना, उस दिन की उल्टी सीधी बोल रहा है। तो माँ, मानो वा तो बिरानी जाई है, पर भाई तो मेरा सगा है। एक कोख के जाए होंगे दोनों। के के बोल्या उसने, नू सोच मेरे भीतरले पै के बीती होगी। अर काल ने जब थारे धक्के मार दिए उन्ने, तो मैं कित जाऊंगी? म्हारे गेला जाओगी। और तो हम कित जाओगे माँ? जड़े ये पां लेके जाएंगे, ओड़े जावांगे हम भी। फिर बेटी, एक बात बताऊं, जै इब इतना हेज पाटा है ना, अर जै बिग्गी ओड़े, अर जै तेरे गैल कुणसी कहाणी कर दी उनने, जै तू मार दी, तेरा बाबू तेरा दाग पे भी नहीं आवेगा। आगे तो तेरा मेरा रिश्ता खत्म हो जाएगा, या सोच लिए। बाबू, किसी बात करण लाग रहे हो? मन्ने यो कदम नू ना ठाया अक यो रिश्ता खत्म हो जा या फिर मेरा उड़ै आला रिश्ता खत्म हो जा। मन्ने यो कदम नू ठाया है के बेरा वो सुधर जा, सब किमे सही हो जा। जै अगर तन्ने यो काम करना है, तो तन्ने एक रिश्ता खत्म करना पड़ेगा, चाहे ओड़ै का कर दे और चाहे आड़ै का कर दे। माँ, तू तो मेरी बात ना समझ, बाबू किसी बात करण लाग रहा है, और सारी चीज गैल लेके चालनी पड़ेगी। जै मैं उरे रही तो भाई भाभी ने बोझ हो जाऊंगी, और अड़ोसी पड़ोसी भी कहण लाग जाएंगे। तन्ने तो वो काम कर दिया, अक पूत भी प्यारा अर खसम भी प्यारा, सूं किसकी खां। माँ, ब्याह पाछे बेटी का असली घर उसका सासरा हो है, और उरे तो भीड़ पड़ी माया जा है। फालतू चौधर के फार्म ना भरे। एक काम करे। तेरा ए सै, और इस घर में तन्ने जन्म ले रख्या सै, और आगे तै यो फोन मेरे धोरे रहेगा, समझ गई? एक काम करे, इन्हें ले जा घरां और जा, चाय बना ले। माँ, सुन तो हो। बेइज्जती करण पर तुली खड़ी है, कहाँ से? थोड़ी बार पहले तो उस बड़े अर इब इसका काग पाट गया उस बिटोड़ा बिना। मन्ने तो इसा ढंग लागे, तेरा माँ बाप गेले तू भी मिल रहा है, जदे तो इनकी इतनी हिम्मत होगी, छोरी नै उरे लियाए। किसी बात करण लग रही भागवान, तू तो मेरे नाम की देवी है और मैं हूँ तेरा पुजारी। पुजारी इसा काम कर सके है जो देवी ने बेरा ना हो? मैं तो जो काम करूंगा ना, वो काम तेरे मन में पहलां ए फिर जाएगा। मतलब? मतलब तो यो है कि मेरी कड़े गुदड़ी है, मैं इसने उरा बुलाऊंगा। ये बुड्ढा और बुड्ढी है ना, ये काम के कोन्या। एक बात बताऊं के, इस तरियां छोरी रोज की रोज करना आवे नी, अच्छी बात तो है कोनी। लोगां में बात चाले, इसका ढूंढ उजड़े, इसने न्यू लाद मिल जाए, जाणो चाल भाइयां धोरे, चाल माँ बाप धोरे, किमे कहंदे हो कोनी ताम, किस तरियां घर बसाओगी या? एक बात बताऊं के, तामनै रख दिया मैं गोबर कूड़े में। जे मन्ने चौधरी की ताली पकड़ाई दी ना तामनै, मैं सांझ तै पहलां इनती लांबे बना दूं। रहण दे, फेर तो या घर तै कोनी जावे, जे तन्ने चौधर की ताली दे दूं तो। सुन, तू तो बात कर ले, मेरे धोरे एक बढ़िया तरकीब है। अगर वो मेरे तै बूझेंगे और मन्ने आगे करेंगे, तो उस तरकीब ने देख तू, सब क्यांहे गंडा हो जाएगा। फिर उन तै के बात करनी है, तू मन्ने बता दे, मैं तन्ने न्यू आगे कर दूंगी। इतनी तो मेरी घर में चाले है, तेरी जितनी न्यू थोड़ी है, भी कूण में गेड़े राखे मन्ने। अच्छा, अरे तेरी तो अपना हिस्सा में चाले है और उनका हिस्सा में उस भाई साहब की चाले है। वे काबू करने पड़ेंगे पहलां, बहुत खतरनाक सै वो। इसा के करेगा तू? देख, बंदा बात बताने खातर हाजिर है, लेकिन बात जो मन्ने कही ना, उस पर अमल हो, और फिर तो हम देखियो बंदे का कमाल क्या है। अच्छा, या बात सै के? फिर तो बात कर लूंगी मैं ताऊ जी गेले। या छोरी है ना, या छोरी अपना खातर हुक्म का इक्का सै। न्यू किस तरियां? किस तरियां तो बाजी आओगी ना, जद बाजी नहीं आए पलटेगी। रहण दे नी, खामखाई चराण लग रहा मन्ने, इसका के पल्ले सै? पल्ले, सब किमे इसका पल्ले है। या जुकर कहेगी ना, न्यू ए काम बनेगा। तो हम के हैं इस घर में? थम कुछ कोन्या है, थम तो सूखी चौधर में हांड रहे हो। तू कहना के चाहवे, साफ साफ क्यों नहीं बतांदा? समझदार तो कोन्या तू, सारी उम्र मन्ने न्यू मजदूर बना के रखेगी। इस अक्कल ने थोड़ी ही चला ले। ठीक सै तो, ईब करवाई मीटिंग फिक्स तेरी। यो एक मौका है, और यो काम बन जाएगा ना, तो इस काम का श्रेय मन्ने ही मिलेगा। इनका तो साळ्यां का दिमाग के कोन्या जा रहा उड़े तक। सारी हाण तो तेरा दिमाग डांगरां में अर गोबर में बड़्या रह है। बतावैगा यो तरकीब, इसकी बात पे ध्यान ना दिए। हाँ तो ठीक है, फिर के दिक्कत सै? म्हारी बात क्यों सुणो? थम अपनी अपनी बतला ल्यो। इब घणी बातां तो घुमावै ना, नू बता दे ना, के बात सै? भाई, बात तो इस तरीके से है, या जो छोरी आ रही है, या सही टेम पर आ रही है, अर थामे उए चौधर करदे हांडो हो, थामनै चौधर करण का बेरा ही कोनी। क्यां तै कोनी बेरा? बताओगा जद कर दे हुई चौधर। तू बता दे फिर, क्यूकर होया करे चौधर, नू कर लेंगे हम तो। भाभी, गात में ठाडी है, तीन तीन लुगाइयां ने कोनी बख्शै तू। इस छोरी ने ना दिन रात काम में रगड़ दो, या काम में लगी रहोगी, अति जमा लेगी इसकी, दुखी हो जाएगी या। और बेटी का दुख देख के ना माँ भी बीच में आओगी, और माँ बीच में आओ ना, दोनों जणी लाके ना और गड़ दियो अच्छी ढाल। और इतना जमीन की हानि भर ले ना, इतना कति छोड़नी कोन्या। तेरा आवे है किमे समझ में, के कहवे है यो भाई साहब? मेरा तो माड़ी ही भी पल्ले ना पड़ी, इससे तो पूछ ले, खोल के बता दे ढंग से, ठीक सै? अरे खोल के बताने वाली तो किमे बातें कोन्या है, मुहावरा में बताई जा करे बात है। सृष्टि अपना जमीन नाम तरवा सके है, थम इसने संभाल लो, ठीक सै। ये राजी सलाह में जमीन नहीं तरवाओगे, इनका गेल हांगाताई करनी पड़ेगी और स्यामी तो लड़या नहीं जागा, आगा पाछा तो लड़ाई करनी पड़ेगी। पहला छोरी का डर बैठा दो और फिर माँ ने काबू कर लो। बुड्ढा बच गया, बुड्ढा तो यहाँ पे नहीं कह देंगी। आपां आराम तै रहण लाग रहे हैं, जितने तो हाय कोनी भरे ये जमीन नाम तरवाने। अरे आज तो छोरी छोरी आई है, तड़के ये बटेऊ ने भी ले के बिठाओगे। अरे 4 किल्ले जमीन के रियो ढूंढ इनका नाम सै, थारा सै के पल्ले? थारे का के मतलब है? तू भी मैं है। आप में मैं आ गए। हाँ, तो नू बोल, अपना सै के पल्ले? हाँ, तो सारे मिलकर ना करा है यो जाता। हाँ, तो चारुआं ने तो करना पड़ेगा। कागज तैयार करवाना मेरा काम, साइन करवाना मेरा काम, लेकिन ये दो जनी तो तमने काबू करनी करनी पड़ेंगी। और मेरी बात सुनो, मैं थारती बता दूंगा कि जमीन का काम बन लिया है, फिर इनका धक्के धक्के मार देंगे। अच्छा। या बात सही है। हाँ बेबे, तू जाथर में भी तकड़ी है, आगा हो लेनी, मैं तेरे पीछे पीछे। बराबर में रह, देखिए ना पाछे पाछे। और देखो, थाम इस छोरी ने दुखी रखोगे ना, काम के पकड़ाए दोगे, या कदे जिंदगी में तो इस ढूंढ में बड़ जा, तो मैं थारी टांगां नीचे को लिकड़ जाऊंगा। तामी का के मतलब है? के हाँ, तू तामी तामी के करे है? मतलब मामी? अरे मैं तो चौधर में जाऊंगा ना फिर। अर या के करेगी? मैं भी थारे गेल हूँ ताऊ जी, इसी क्यों बात करो? थामी तीनू में आगे। हाँ, तो नू बोल, पूरी बात बोल, आधी पूरी नहीं। चौथा आदमी तो चौधरपणा करेगा ना। कदे तू हमने वो घुण की ढाल पिसण का काम करता हो। इसी बात करण लाग रही भाभी, थमने पिसवा के ना मैं के काढूंगा? बस फिर तो। मेरा भी तो फायदा है इसमें, 2 किल्ले जमीन मेरे भी नाम चढ़ा, मालिकाना हक मेरा भी हो है, हैं? अरे कुत्ते मेरी की जिंदगी बना रखी है। यो तो फिर भी पट्ठा काला कूला रंग करवा के ना अपना फ्रेश रहे, धोली तो की डाढी, सारे उड़ के बाल। तो ये लुगाई आला महकमा तो ये संभालेंगी ना? हाँ, ताऊ जी, हम संभाल लेंगे। बात या सै, यो महकमा तो हम संभाल लेंगे। जो शिकायत करण ती तेरी माँ, तेरा बाबू कोई ना कोई आवे ना, उस चीज ना तो हम संभालियो फिर। हाँ, मामी संभाल लेंगे। ठीक सै ना? कोई दिक्कत कोन्या है। हाँ। बात तो तन्ने ठीक कही, तेरा दिमाग तेरे में करता आ गया। इन काम में चल इसका, और के मैं पल्ला ना है क्या? ये जदे तो उड़ रहे हैं बाल। हाँ। टेंशन, टेंशन में सारा दिन सोची था कि उधेड़ बुन, उधेड़ बुन, ये लगी रहे इसके दिमाग में 24 घंटे। अपने दिमाग में तो कोनी आई ये बात। एक बात कहूँ, काग सै पूरा। फूट डालो, राज करो, या जमीन आण का एक बहुत बढ़िया रहस्य है यो। ठीक सै, मैं तो दाल चढ़ा के आई हूँ, संभालो। इतना इन तीनों में फूट नहीं पड़ेगी ना, इतना जमीन नहीं आओगी ना। बन्नो का ना समझ में आवे, दाल चढ़ाई है, संभाल के आवे, नू को कवे ना, दाल चढ़ाई है, बस वो छोंक लगवाऊंगी सृष्टि पे, हैं? कोनी अकल आवे ये। मन्ने एक बागडोर संभालनी पड़ेगी या ते। जा। देख लिया ढंग। मैं सोमबीर वकील तो मिलूंगा। ले दे आशीर्वाद तू मन्ने, एक बार उतरूं मैं। हाँ। इसका पल्ले के आशीर्वाद तो मेरे ते लेना था। ओ। चल, ले आशीर्वाद ही था। सुन, सुन ले, तू तेरी जुबान पर ही। 2 किला 1 कनाल मेरे नाम होगी। हैं? हाँ, 2 किला। 4 किल्ले है, 1 कनाल तेरा, मैं मारूंगा रैपटा ही बे। भाई साहब, जो जोखिम लेगा ना, वो तो क्यों ना क्यों फालतू लेवेगा। आ तो आंधी चला दी राम ने कसूत, कितना ऐसा मर लिया, ये उल्टा है फिर आड़ा होगा। के करूँ भी तो हाथ भी ना लगाऊं, के देखिए। अरे यो नीम ना छंगवाऊंगा, इब काल देखा। बाबू। हाँ भाई। के नीम नीम छांगण पे लाग रहे हो, सारी जिंदगी लिकड़ गई इस गाम में। नोए हांदी रेलवे में हांडी जावा धक्के खांदे, कदे लाइट कोनी आवे, कदे सप्लाई का पानी कोनी आवे, हैं? और ये डांगर बांध रखे, बालका जो पाल रखे, को दूध में फायदा ना, क्या ही फायदा कोनी बाबू। तो भाई तू के कहना चाहवा, वा बता दे। बाबू, एक स्कीम है मेरे धोरै। किसी स्कीम है? अपने गांव ते लिकड़ दी साथ जगदीप और का फैक्ट्री लगाऊं गत्ते की। अच्छा। हाँ, और मैं नू चाहूँ हूँ, उस फैक्ट्री में मैं भी साझा कर ल्यूँ। हाँ, कर ले भाई, ठीक सै। हाँ, तो बाबू फिर एक काम करना पड़ेगा, उस खातर तने 1 किला मेरा नाम करवाना पड़ेगा। ना भाई, या बात कोन चल है। जमीन तो मैं कद्दे भी तेरा नाम कोन कराऊं। के बात बाबू, ये जमीन में मेरा कोई हिस्सा कोनी? ना भाई, जो थारे लक्षण है ना, उनने देख के जमीन ना नाम कोन कराऊं मैं। हाँ, सही कहण लग रहा भाई। या छोरी उस दिन की अड़ाई है ना, उस दिन का थारा पिटना पड़ रहा सै। एक बात बताऊं मैं तेरे ती? हाँ, बता दे। आपां सारी उम्र खेती करद्यां ने होगे, सारी उम्र डांगर पालद्यां ने होगे, 1 रुपया पल्ला नहीं है। और जो या स्कीम है ना, इस स्कीम तो सारे मालो माल हो जाएंगे। के छोरी की छोटी छोटी बातां पे ये घर में, हर घर में जूत बाज रहे हैं। इनके ऊपर के तू जमीन न टाल करवाओगी, नाम करवाना था? बुरा वक्त आ रहा भाई, बुरा वक्त हमेशा ढाल कोनी रहा करे, लिकड़ जाएगा न्यू ए, ठीक सै ना? तो तेरी लुगाई देख के राजी और ना देख के तोमर राजी, माथा में त्योड़ी इस तरह के रखे, जणे तो कोई बम भर दिया इनमें। अरे यो तो मड़े छोरी के पंजे इतने क लाग रहे हैं, मेरे अर तेरी माँ के इब्ता डपा चल रहे हैं। हाँ। हम ही कमावा हाँ, धंधा करा हाँ, थारे तो घणा। बाबू, जिसका जमीन नाम नहीं है, उनका गुजारा कुकर होता होगा फिर? तो भाई, उनका बराबर कर ले तू। हम ही जमीन तेरे 1% भी नाम नहीं करावांगे, और ना आगे म्हारे धोरे या उम्मीद लेके आइए। एक बात बताऊं के बाबू तेरे ती, तेरे जाम्योड़े हाँ और तन्ने पाले हाँ, लेकिन यो 1 किला तो तन्ने नाम करवाना पड़ेगा, सारी जमीन कोना करवांदा मैं। चल भाई, मैं तेरी बात बड्डी करूँ हूँ, 1 किल्ला मैं तेरे नाम कराऊंगा, और फिर 1 किल्ला खातर तोमर कौन कूदेगा? बाबू, थारा समझ में कोनी आवे। माँ, एक बात बता, ये थारे चारों किल्ले नाम है, और फिर भी थारे ये हालात बन रहे हैं घर में, और जे इन हालातां में थारे धोरै 2 किल्ले बच जा, और थारे छोरे कामयाब हो जा, तो थारा कोई दिक्कत सै के? ये बात तो सही कहण लग रहे हो टिंगर। तू इसे तो अपनी कदर सै पूरे किल्ला में, और इसे इनके खुद नाम करवा देंगे तो सै। तू इनके भोफा में ना आवा, रांड मैं तन्ने ठीक कहूँ हूँ। मैं किते भोफा में कोनी आंदी। ठीक है, कोनी करावा आप ही जमीन ना। कर दे, कर दे। ना, कोनी करावा। बाबू, बात करण लग रहा सै बेहुदा आदमी। बाबू, एक काम कर ले, उस फैक्ट्री में जो हिस्सेदारी करूंगा ना मैं, उसका मैं तेरे डॉक्यूमेंट दे दूंगा, वो तेरा नाम करवा दूंगा मैं सौदा। सही सै। फिर तो ठीक सै। हाँ, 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 फिर ठीक है। हाँ, हाँ, फिर ठीक है। मार दे टेबल। तो बाबू, कागज तैयार करवा रखे हैं। अच्छा। इन पे एक बार तो साइन कर दे, इन मैं उड़ा जमा करवा दूंगा और फिर गदल दिन उड़ा फोटो खिंचवा आवांगे। ठीक सै। ठीक है, चल ले, वा लिया गूठा लाण आली पैड पुड ले, मैं गूठा ला दूंगा। बाबू, मैं उरै गूठा आली पैड लेके आऊंगा, घर नै ही चालना है, घर नै बैठ के बात भी कर लेंगे। और जो भाई साहब उछलण लग गया तो उसती और कह दिए, न्यू कह भाई तू और तेरे तैयार करवा ले। हाँ, या बात भी सही है। ठीक है, चलो। नाम में तो करवाणा बाबू। अरे एक बात सुण, जमीन तेरे नाम रही, म्हारे नाम रही, या तो एक ए घर में तो सै। अरे बाबू, लुगाइयां की छोटी मोटी बातां पे सुणी होए जा करै, अर नणंद भावज का रिश्ता तो इसा ए हो है। और सहेली बरगा हो, कदे रूसेंगी, कदे मनेंगी। और के बता, कित जांगी, नणंद इनकी और भाभी या उसकी। हाँ। ठीक। या भाभी नै नहीं छोड़ सकदी और ये नणंद नै नहीं छोड़ सकदी। तो स्याणा न्यूए बीच में भुंडे होवां सां। अरे गली के गिंड हो रे सां अभी तो। मैं न्यू कहूँ, थामे घणी सृष्टि की मेरे ना करया करो, ये आपे देख लेंगी। जिस दिन सृष्टि रो के इनके धोरै फोन करेगी नी, थारा सिवा उन्नै आपे नै काम संभालना पड़ जाएगा। ये थामे आगा कर रही जाओ, इनका आप जलत महसूस हो जाए। अब देख, बूढ़ा बूढ़ी चौधर में पांध रहे हैं। हाँ, जणू बेटी का पांड भर रहे। हाँ, ठीक सै, हमनै कोनी इसी चौधर की जरूरत। चल ले, गूठे ला दूंगा और फिर ये फोटो उतरवा आवां। अरे बाबू, न्यू कहा करै टोटम जूत बाज्या करै है, और जब पीसे आण लाग जाएंगे ना, सब किमे ठीक हो जाएगा। चल, ठीक सै। भाभी, यो के करण लाग रहे हो थामी? इब गलवा दूंगी शिकंजी। आई बात समझ में? एक बात तो है बेबे, आपां नै इतना टेम कोनी मिलता खाण पीण नै, फिर या नी अपणी सेहत का पूरा ख्याल रखेगी। ख्याल तो रखेगी, और किमे काम तो कोन्या इसनै। ठाली बैठा माणस पेट कानी ए देख्या करै, रसोई कानी ए भाज्या करै, वो ए काम या करण लाग रही है। भाभी, थमने बताया था, सारा काम तो कर दिया मन्नै, और थोड़ी तबीयत खराब थी, चक्कर आवैं थे, तो इस मारे नमक अर चीनी घोली थी। घणा ना बेचारा मुंह करके ना दिखावै हमनै। वो एक काम करण तै घर का सारा काम पूरा कोनी होता। अच्छा, तन्नै चक्कर आवैं थे, नहाण धोण नै तन्नै टेम लाग गया, जमा सिंगरी बैठी है नी वो। बहू इस घर की तू है के या माँ, न्यू तो बता दे। छोरी ना ब्याह पाछै एक दो दिन खट्टा होया करै, तू तो आड़ै पीढ़ा घाल के बैठ गई। एक बात बताऊं बेबे, इसनै किमे कहे जा तू, कोई शर्म नी। इसका माँ बाप गए के इसके, देखिए किस तरियां बेशर्म होई सुणन लाग रही है सारी बात। एक बार और परथा करेंगे इसका, बेचेंगे, बताओ, मोल लेवेंगे ना इसका। भाभी, के बोलण? सही बोलण लाग रही हूँ, जबान लड़ाण लाग रही फालतू में। अरे काम कर ले ना। फ्री में कोन ल्या राखी, भतेरे काम है इस घर में। कपड़ां का प्रेस कौन करेगा? तेरा बाप है? भाभी, आधा का तो कर दी, आधे रह रहे हैं। फिर क्यां के रह रहे हैं आधे? कौन करण आवैगा? तेरी माँ रांड करेगी? तन्नै के सोच्या? उरै आराम तै रहिए, बणी बणाई रोटी खाइए, प्रेस होए कपड़े पहरिए, न्यू सोच के आई थी? मैं करूंगी भाभी। आगे नै हो के कर ले ना फिर, कर ले भीतरां नै। नोच लिया करी ना खैंच के ना, तो रहोगी सीधी आ। बेबे, तेरे गेल मेरी भी हिम्मत हो जाए बोलण की। आ, कोई बात ना, हिम्मत तो मैं आप दे दिया करूंगी। देखूं एक बार ससुरी कदे फिर टसवे बन लग जाया। हे भगवान, ईब खड़वाई है तन्नै, दूध किस टाइम काढूंगी मैं? किमे पटमेली ना पड़ी बेबे, ईब गेर दिए दो मुट्ठे, अर ईब भीज जाएगी या। अच्छा, तेरे कहे तै काम कोनी बनता, ईब भीजेगी, गेर दिए दो मुट्ठे, शर्म आवै तन्नै थोड़ी घणी? इसी ए तो तू है, इसी ए तेरी बेटी है, कौन सी एक काम करके राजी कोनी? एक बात बता दूं बेटे, हमनै तो लड़ाई तै फुर्सत कोनी, अर मेरे बेटे नू सोचै हैं अक हम के बेरा के कर द्यां, कितना घर में लाभ कर ल्यां, फिर थामी होण कोन द्यो लाभ, ना बसण द्यो इस घर नै। अच्छा, तू ए बसा रही है इस घर नै, सारा तेरे कारण चाल रहा है यो डमडमानी। तो या तो इब भीजगी, इब कर ले तन्नै किमे करणा सै वो। मैं न्यू कहूँ, नीत करके काम कर ले, लाभ हो जाएगा घर में, ना खोवै इस घर नै, तेरे बेटा का घर उजड़ जाएगा। अच्छा, हम खोवां हां, हम तो बेटी बसाण लाग रहे हां, हम उजाड़दे कोनी। इतना ए बसांदी नी तो तेरी छोरी नै घर नै कोनी बिठांदी। सारै तक तक होगी, सारै बेइज्जती हो रही है, फिर थारै तो शर्म है कोनी। क्यों नीची गुद्दी करके लिकड़ जाओ, शर्म तो हमनै आवै नी। के तक तक कर दी बेटी, नू बता दे, देहली तै बाहर वा लिकड़दी कोनी। तो लोगां नै बेरा कोनी, भीतरली कुण में बिठा रखी है तन्नै, सबनै बेरा है। किसकी बेटी सुखी है, न्यू बता दे, कोई सौआं में एक आधी बेटी सुखी है ना, सब गेल यो हाल हो रहा है बस। ले, सुखी हो चाहे दुखी हो, आपके घर रहना चाहिए, न्यू थोड़ी है घर नै आके बैठ जाए। अच्छा, बेशक मार के काट के दाब दो। कोई कोनी मारदा, मारण खातर ब्याह के कोनी ले गए थे, इसे किसे की गां कोनी फूट रही। ठीक सै बेबे, मेरे गेला माथा तो मारै ना, ना, अर कर ले तेरा यो काम, जा। मैं ये गोबर के चोथ और गेरूं ठा के। अच्छा, इब लग गोबर भी कोनी गेरे तन्नै? तो करै के थी तू? मैं मेरे आगले पाछले नै रोऊं थी, और तो के करूं थी? रोवेगी, हमनै और मार दे। या चाहवै तू, कुटकर्मी, किस दिन रांद कटेगी तेरी? तेरै तो एक गाडी जबान लाग रही है, म्हारै वा लाग ना रही। क्यों, कितना ही बुला लो इस पे। भाई, ये छोरी कानी भी देख ल्यो किमे, चाहे तो छोरी का किमे घर बार देख ल्यो। अर नहीं, मन्नै जो 2 किल्ले थारे नाम करा दिए, किमे इसके भाई थारा कारोबार चाल जे, इसके किमे पीसे गेर दो खाता में, एफडी उफडी करवा के। कमाल की बात कर रहा बाबू, गाम बसाया कोनी अर मंगत्यां ने पहला ही तैयारी कर ली है। मंगत्यां ने तैयारी कर ली? तो और के? जमीन, इब एक के दम तो मेरे धोरै सोने के माटा के गए, हैं? या छोरी तो फुट भागी सै, इसती आगै होगा बाबू, इसका तो जिक्रा भी ना ल्यावे इस काम में। रै निकम्मा, आखिर में है तो तेरी बेबे। यो कौन सा मतलब होया है? ले अर गद्दड़ दनी ठा दे, के चाह बाबू तू? इस खातर तू आड़े घर का माहौल खराब करवा के? भाई, मैं माहौल खराब करण की नहीं कहंदा हूँ, मैं तन्नै ठीक कहूँ। गेर दी ठिकाणा सर सुथरी लाग्या करे है। तो फिर ठिकाणा तो था, नाश करने में हरा रहा है पूरा। म्हारा क्या हाथ हो था भाई? और अपनी औलाद का कौन बुरा सोचे है? ये छोरी नै ओड़ै मरण खातर छोड़ आऊं रे। बाबू, जीण मरण का लेखा किसे के हाथ में कोन्या है। इसके कर्मां का भोग सै, अर ये तो भोगणा पड़ेगा। चाहे इसनै उरै रख ले अर चाहे इसनै उड़ै रहण दे। अर जे या उड़ै रहंदी ना, तो किमे न किमे ले ही राखदी। ये वो पाछै तन्नै सब किमे बेच के खा जाएगा, फिर के करेगा? ओड़ै मन्नै मेरी छोरी भेजणी है कोनी, जै थाम ही किमे काम के हो तो। बाबू देखे, मेरे बस की बात किमे नहीं है। मैं अपना जो सिस्टम मन्नै चालू करया ना, मेरा ध्यान है उसमें। मन्नै ना किते और अपना ध्यान डाइवर्ट करना। अगर थमनै टाइम है ना, तो थम हांडी जाओ न्यून तो न्यून। तो भाई, मेरी बात सुन, इस छोरी खातर है ना, किते ना किते तो घर बार देखणा पड़ेगा। मन्नै टाइम कोन्या है। ले, बोल्या मन्नै टाइम कोन्या है। अरे कड़ै मर रहेगा टिंगरी बे। चलो, मैं ही देखूंगा किमे ना किमे भगवान गेल्या बात करके। ले, पाणी पी ले। मेरा तो किमे विचार नहीं यार पाणी पुणी का। क्यां तै विचार कोनी, के बात होगी? यार, बात या होगी, यो बूढ़ा जो ना गेल पड़ रहा है, न्यू कह जमीन तो नाम करवा दी भाई। फिर इब के दिक्कत होगी? दिक्कत या होगी, न्यू कह थमने तो किल्ले नाम करवा लिया, मेरी छोरी कानी भी देखो। हमने आग लगाणी है इसकी छोरी के, या तो सारी उम्र घर कोनी बसावे, काहे कसम बदल दिए, रोज की रोज ब्याह जाइयो थी। एक बात बताऊं तने, वो टेम आ लिया है, इनका इलाज बांधना पड़ेगा। और जी इस घर में रह जाएंगे ना, ये न्यू रखेंगे। तो फिर के करण की सोची है? करण की क्या सोची है? इन तक बढ़िया तो जो सुना है, और खींच के ल्यो काम में, अपने आप जुबान दब जाएगी इनकी। सुनाण में तो देख कसर कोनी छोड़ राखी है, काम करवाण में भी कसर कोनी, पर छिक्के जमा बेशरम आदमी है ये। कौन सा ये कोनी मानदा, जमा नकटे हो रहे हैं। कोई बात कोनी है, ये भी मानेंगे, लेकिन मैं न्यू चाहूँ था गाम में एक बार दू दू ना होवे, लेकिन ये दू दू करवाओगे। देख, कितना ही कर ले जी, गाम आले तो फिर भी कहोगे, अच्छा करो जी बुरा करो, इस तै अच्छा तो जो तेरा मन मानी वो ही कर। ठीक सै चंपा, तू अपना काम कर ले, और जो मन्नै करना है ना, मैं अपने आप कर लूंगा। ठीक सै तो। बाकी कोई दिक्कत कोनी, तेरे गेल हम। बाकी एक बात और कहना चाहूँ हूँ, अगर इसकी शुरुआत थम कर दोगे तो और भी बढ़िया हो जाएगा। घरां गया था मैं, और छोटनी बहू न्यू बोली, अक आड़ै ना बैठे, घेर में बिक जा। क्यों? क्योंकि मन्नै तो न्यू कही थी, बेटी रोटी आड़ै घाल दे, मैं आड़ै खा जाऊंगा। न्यू बोली, आड़ै कोनी खाणी, ये पाछे रोटी थारी घेर में आया करेंगी। उन्हें की चालेगी, चाल मेरे आगे खुआइए, घर में बैठ के खावांगे रोटी, हम क्या कुत्ते सां? चल। आ घेर की तिवाड़िया में रोटी मिलेंगी हमने। चल तू पूछ ले। आजा, मैं करूंगी बात। कड़ै मरगी बेरा नी, कपड़े उसका बाप धोवेगा जणो। तैं थी के चौधरने, घेर में रोटी पहुंचाण वाली? हाँ, मैं ही थी। के पुंजड़ पाड़ेगी? क्यों लाग रहे तेरे पुंजड़ कई? घणी बकवास करने की जरूरत कोनी, काम में ध्यान रखा करो। थपीड़ ऐसा मार दूंगी, सिर चाल जाएगा, समझ गई? अच्छा, वो टाइम जा लिया जो तेरे थप्पड़ खावे कोई। टाइम जा लिया? बतेरे दिन झेल लिए तुम। अपनी टिंगरी ने लेकर ना घेर में रहा करो। हैं? जमा ना रवां घेर में, उरे रवांगे। तू तो मेरा नहीं कह रहे होगी, तेरे ऐसे धक्के लगेंगे, याद रखेगी। तू हाथे लगा के दिखा दिए, तू तो क्या ही बात करे? ना धक्के मारनो कोनी पता, बात बातां में ले रहे हम तुमने। ठीक सै, फिर लातां ही ले लेवांगे। तो तेरा हाथ के लग गया जो थम म्हारे धक्के मारोगी? सबके मैं तो म्हारा हो लिया, थारा के रह रहा सै? क्या के तांड करोगे? के बात है? दिमाग तो चक्कर ना काट गया तेरा? दिमाग तो थारा चकरावैगा तो बेरा लागेगा, ठीक सै। अड़ोस पड़ोस में तमाशा ना दिखाओ, सुख शांति कान बोच के लिकड़ जाओ। वाह बेटी वाह, भगवान है, ये दो ही किल्ले तराए हैं तने, दो किल्ले में अपने घेर बंडा आ गया, और जब चारू के चारू तरा द्या रे, तो अपने के बंडा आवे रे? इतने भी घटिया कोनी हम, जमीन जमीन की जगह है, ताम तारी जगह हो, काम करो, रोटी खाओ। बेबे, ये दो किल्ले और यो घर मेरा नाम है, तामे ना जड़ा तारा गाबा गिरना है ना, तो गिर लो। और मन्ने थारा साझा में अर थारी रोटियां की कोई जरूरत कोनी। इब्बे तो मेरे हाथां में दम सै, अक मेरे खसम नै अर मेरी बेटी नै बणा के खुआ सकूं हूं मैं। हाँ, उसनै तो पोके खुआवेगी, ऐड मलंगणी पाल राखी तन्नै घर नै। वो थारे दम पे कोनी, इस माँ बाप के दम पे। इनकी गलतफहमी काढ एक बै, ये बेरा नी कौन सी गलतफहमी में अर कौन सी दुनिया में जीण लाग रहे हैं, कौन सा घर और कौन से किल्ले, बता एक बै। के रासा बणा रहे तम इबे? यो के, यो घर म्हारा नाम सै, दो किल्ले म्हारा नाम सै, तम बोरिया बिस्तर ठाओ और लिकड़ो उरे तै। हाँ, और के, जाओ, यो तो म्हारा है। बाबू, इब्बे इतना बुढ़ापा कोनी आया कि तेरी यादगिरी खत्म हो गई हो। तू खुद कह था तहसील में फोटो उतरवाणे खातर, कागजां में तन्नै साइन करे थे। तो करे थे दो किल्ले क्या पे, मन्नै तो दो ही उतराए हैं। बाबू, वही साइन तो 10 किल्ले पे चलेंगे, वही साइन 1 किल्ले पे चलेंगे। हैं? हैं, क्यों थी? नाम हो रही है बाबू सारी जमीन। हाँ। शर्म ना आई तन्नै? क्या खातर? शर्म। डूब के मर जा, नाश होगा थारा एक दिन। माँ, सब किमे म्हारा नाम हो रहा है, थारा नाम सै काम, काम। अगर काम करोगे तो इस घर में रहण नै जगह रहोगी और रोटी मिल जाएगी। और जै तमनै अकड़ पाड़नी है तो यो गेट दिखै है ना, चलते फिरते नजर आओ और अपना ठिकाणा बणा ल्यो। हैं? इतना हाथ किस तरियां? अरे, तुम यो के करे रे? बाबू, एक पड़न दे उन्नै, ले। रख ले ना बाबू वाली। तन्नै यो के करे? मैंने कुछ तो क्या करे? हो जाएगा तेरे, ये बाबू। कीड़े पड़ेंगे तेरे, इतना बड़े बड़े। बाबू, मेरे ऊपर तो सांप लोट मारेंगे, तन्नै के दिक्कत है? देखांगे। तू लिकड़ आड़े तै, चल। अच्छा, मैंने को मेरे बेटा का हाथ मत लगावा, ये ले। क्या बात रे? ठीक सै, तू इसी मर्द की बच्ची थी ना, तो कह के नाम करवांदा, फिर बतांदी। अब तू एक माँ नै जन्म दे रखा है। चल, चल, चल। ठीक है। ठीक सै, फालतू की बात ना कर मेरे से। चल, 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 चल। माँ। चल, संभाल तेरे कुणबा नै, चल, चल। चल। देखे है ना। चौधर के फार्म भरा हो रहा है। सही हो गया, कटी रहन दे। अच्छा, यो गेम मेरा था, थारा नहीं।